उर्वशी जी, नमस्ते। नमस्कार, जय जोहार। आप छत्तीसगढ़ी फिल्मी दुनिया में कब से अपना योगदान दे रही हैं? मैं 20 साल हो गए मोला फिल्मी दुनिया में आए और अभी तक लगभग मैं 150 फिल्म कर चुकी हूँ। वाह, क्या बात है। आप ला कैसे लगत हे, यानी आप छत्तीसगढ़ फिल्मी दुनिया में आप 150 फिल्म, लगभग एल्बम, बहुत सारा आपके नाम त ऐसे कोई नहीं है कि नहीं जाने। उर्वशी साहू एक जाना माना नाम है छत्तीसगढ़ के, और गर्व महसूस होथे कि हमर छत्तीसगढ़ में ऐसे भी कलाकार है जे अपन दम में अपन नाम ला प्रख्यात करे है, ओमे से आप हव एक। आशीर्वाद है सबके। और आपके एक मया के संदेश संस्था भी चलथे, जेला महूँ देखे हों, बोरा दसा के महूँ देखे हों। बिल्कुल, बिल्कुल। प्रोग्राम ला आप ला। आप ये टीम ला जब बनाए हो, त आप ला कतेक मेहनत करे लगिस? जैसे परिवार ला बनाए बर बहुत मेहनत करे ल पड़थे, वैसने एक टीम ला बनाए बर बहुत मेहनत करे ल पड़थे। हर गांव से, दूर दूर से कलाकार, हम नया कलाकार लाएन, ओमन ला सिखाएन, मार्गदर्शन देन, बहुत सारा चीज़ छोटे छोटे बारीकी से सिखाएन, लोक मंच के, स्टेज, कैसे स्टेज में चढ़ना चाहिए, कैसे स्टेज में परफॉर्म करना चाहिए। तो बहुत संघर्ष के बाद एक परिवार, एक टीम बनथे। तो मैं भी संघर्ष करे हूँ एक टीम बढ़िया बनाए बर। आज आपके मया के संदेश परिवार बहुत ही प्रख्यात परिवार हो गए है छत्तीसगढ़ में। आज अउ बड़े बड़े नाम है, उनमें से आपके भी नाम एक लिए जाथे। त आप ला कैसे महसूस होथे? का आप ला ऐसे लगथे कि मोर तपस्या ह सार्थक, सफल होइस? कहना चाहूँ कि मैं जो उर्वशी साहू हूँ, मैं एक कलाकार परिवार से हूँ। मोर नाना जी चरण दास चोर के राइटर रहिसे स्वर्ण कुमार साहू। जी। मोर बबा हे रेवाराम गणेश राम, जेकर पंडवानी चले, ओमे जो तबला बजाए ईश्वर लाल साहू, वो मोर पापा हे। राज भारती ऑर्केस्ट्रा के जो गायिका रहिसे गिरीश साहू, वो मोर मम्मी हे। तो आज परिवार में कोई भी नहीं है, मम्मी पापा सब कोई खत्म हो गए हैं। तो ये कलाकारी मोर अंदर, चूँकि पेट के अंदर से रहिसे, पैदाइशी मोर कलाकारी है। तो मोला बहुत गर्व होथे कि जे मुकाम पे आज मैं पहुँचे हूँ, बहुत संघर्ष करके पहुँचे हूँ, काबर मैं बहुत गरीब परिवार से हों मैं ह। मोर परिवार बहुत गरीब रहिसे और आज जो स्थान पे मैं हूँ, बस ये दर्शक मन के मया है, प्यार है, जो आज उर्वशी साहू ला इतना मया दे के ये शिखर तक मोला पहुँचा है, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद जम्मो दर्शक के। और आपके पापा जी के एक प्रख्यात गाना रहिस हे, हाँ, आप थोड़ा गुनगुना के ओला सुनाते हो तो बहुत अच्छा लगतिस। गुदना गुदा ले रे ठा ले ले ओ, गुदना गुदा ले रे ठा ले ले या, अउ दाई आय हो गोदिहारिन तुहर गाँव मा, आय हो गोदिहारिन तुहर गाँव मा। ये मोर पापा जी के रचना रहिसे, ईश्वर लाल साहू के। कतेक प्यारा रचना है, अउ ये अपन जमाने में, अउ आज भी ये सब गाना ला सुने जाथे, अउ बहुत ओला मया देथे। बिल्कुल। अउ उर्वशी जी, मोर एक अउ सवाल है कि आप ला कभू ऐसे अनुभव होइस कि फिल्मी दुनिया में कुछ ऐसे मन से जे आप ला, जैसे जेमे कुछ कुंठित मन ह आप ला ठेस पहुंचाए होई, ऐसे भी कोई व्यक्ति मन से आपके सामना होइस? नहीं, नहीं, कभी मोला ऐसे महसूस नहीं होइस, बल्कि ये हमर छत्तीसगढ़ जो फिल्म परिवार है, हमेशा एक दूसरा ला, सबला सपोर्ट करे, हम भी सपोर्ट करथन। जब कोई हमर फिल्म इंडस्ट्री में कोई नया कलाकार आथे, तो हमन भी सपोर्ट करथन, ओला सिखाए के प्रयास करथन कि इंडस्ट्री में कैसे चलना है, कैसे रहना है, कैसे लोगन से बातचीत करना है, ये फिल्म में आगे बढ़े बर का करना चाहिए, कितना संघर्ष करके आगे बढ़थे। और सबसे पहली बात तो अपन से बड़े ला रिस्पेक्ट कैसे देना चाहिए। बोलथे ना कि अगर जो व्यक्ति अगर गुरु मान के, अगर गुरु बना के जेकर आदर करही, वो इंसान बहुत आगे जाही। ये हम सब ला बताथन। और बीच में सोशल मीडिया में आ रहिस उर्वशी जी, एक फिल्म बने रहिस भक्त माँ कर्मा, जी। जेमे आपके कास्टिंग हो रहिस, ओकर बाद आप वो कास्टिंग में नहीं आए, ऐसे कुछ उड़ती उड़ती खबर आ रहिस और आपके लेख भी आ रहिस हे फेसबुक में। ये एकर सत्यता का है, मैं थोड़ा आपसे जानना चाहूँ, ताकि हमर दर्शक मन भी जाने कि वाकई में एक उत्कृष्ट कलाकार के जब ये होथे, समझ गए हो आप? हाँ, हाँ। त कैसे महसूस होथे और का ये सही है या गलत है? मैं आपसे जानना चाहूँ। मैं कहना कुछ नहीं चाहूँ, काबर वो मन भी हमर बीच के कलाकार है और हमर यूनिट है, हमर परिवार है। लेकिन बात दुख ये लगिस हे कि मोला भक्त कर्मा माँ में कर्मा माँ के माँ के रोल मिले रहिस हे। बकायदा मोर एग्रीमेंट हो रहिस हे, साइनिंग अमाउंट लेके आ रहे हूँ मैं, हाँ, मोला एडवांस मिल चुके रहिस हे, लेकिन मोला बिना जानकारी के मोर रोल ला चेंज करके दूसरा ला दे गिस। तो ये जब मोला पता चलिस तो थोड़ा सा ठेस लगिस कि एक परिवार जब ऐसे करथे तो अच्छा नहीं लगे अपन यूनिट के, कि अगर बाई the way अगर रोल ला चेंज भी करत हे, मोला माँ के जगह सास के रोल दिस बाद में, तो मैं वो रोल ला नहीं करेंव। कि या तो मोला जानकारी हो कि ये फिल्म के आप कॉन्सेप्ट ला चेंज करना रहिस हे, तो थोड़ा सा मोला दुख जरूर लगिस और ये फिल्म में मैं छोड़ देंव। ऐसे ओकर बाद आप छत्तीसगढ़ हैंडसम में दिखे हो और बहुत ही जबरदस्त आपके एक्टिंग रहिस हे, फूफू के रोल करे हो। बिल्कुल, बिल्कुल। और करण खान के साथ में आप रहे हो, बहुत जबरदस्त लगिस। महूँ देखे हों, पूरा फिल्म ला देखे हों, जी। टिकट कटा के बैठे रहे हों, पूरा आनंद ले हों। ओकर बारे में आप का कहना चाहत हो? करण खान जी वैसे तो सुपरस्टार हे, बहुत अच्छा काम करथे। और करण खान के साथ में काफ़ी फिल्म करे हों। अभी जैसे आप बोलत हो छत्तीसगढ़ के हैंडसम में ओकर फूफू के रोल करे हों। जी। और दबंग देहाती में ओकर माँ के रोल करे हों, बहुत खतरनाक माँ रहे हों जो ओला झाड़ू झाड़ू मारथों करण खान ला। जी। तो ऐसे बहुत सारा फिल्म हे मोर, सबसे सुपरहिट फिल्म ओचकू बोचकू आप जानत हो। हाँ, जानत। रायपुर वाले भांटो दिलदार हवे। जी, जी। राजा छत्तीसगढ़िया पार्ट 2, ऑटो वाले भांटो, जी। मया 2, और अभी 6 महीना में लगभग मैं 12 फिल्म करे हूँ, जेमे अनुज शर्मा जी के राजा भैया, जेमे मैं अनुज शर्मा के भाभी के रोल करे हूँ। जी, जी। और टूरा चाय वाला, राजू दिलवाला, और अभी अतरंगी करत हूँ। मिल गली चंदनिया में भी आप दिखे रहे हो भोजपुरी फिल्म में। अभी बॉर्डर करे हूँ निरहुआ जी के साथ, जी, जी। भोजपुरी में। तो हिंदी, भोजपुरी, छत्तीसगढ़ी लगभग मिला के मैं अभी 12 फिल्म करे हूँ। जी, जी। 6 महीना में। बहुत बहुत गर्व के बात है कि आपके जैसे कलाकार हमर छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करथे। आप छॉलीवुड सुपरस्टार करण खान चैनल में आपके इंटरव्यू लेत हूँ मैं, करीम खान। तो आप करण खान जी के बारे में का कहना चाहत हो, यानी आपकी भाषा में मैं सुनना चाहत हूँ या वो दर्शक मन ला बताना चाहत हूँ। दर्शक मन से यही निवेदन करना चाहूँ कि हम आज जो कलाकार यहाँ हन, चाहे वो करण खान जी हो या मैं हो या छत्तीसगढ़ के कोई भी कलाकार हो, हम कलाकार तभी सफल हन जब दर्शक आशीर्वाद देथे। मंदरा जी नाचा के भीष्म, इस फिल्म में आप भी हैं छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार उर्वशी दीदी जी, तो आप इस फिल्म के बारे में कुछ बताइए। ये बहुत गर्व की बात है हमारे छत्तीसगढ़ के लिए कि विवेक सारवा जी, नागेश सारवा जी और एकर पूरा यूनिट आज हमर छत्तीसगढ़ के ऐसे कहानी ला उठाए हे जो हम कलाकार ला पैदा करिस। जब छत्तीसगढ़ में पहली बार नाचा के स्थापना होइस, तो रवेली ग्राम के दाऊ दुलार सिंह जी ला मंदरा जी के नाम से जाने जाथे, वो अपन जीवन में इतना संघर्ष करिस, संगीत कलाकार पैदा करे बर, नाचा पार्टी पैदा करे बर, और वो अपन पूरा जमीन जायदाद बेच के, अपन पूरा परिवार ला दाव में लगा के, अपन परिवार के खुशी, यहाँ तक ओकर बेटा, जवान लड़का खत्म हो गए, फिर भी वो संघर्ष करके ये इतना बड़े स्टेज तैयार करिस नाचा के लिए, ओकर जीवन पे आधारित आज ये फिल्म तैयार होथे, तो मोर शुभकामना है। और साथ ही साथ ये जो फिल्म है मंदराजी जाओ के, ओकर अभिनय करत हे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान जी, तो ओला भी हमर पूरा छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार और जम्मो दर्शक के तरफ से ढेर सारा शुभकामना है कि ये फिल्म हमर छत्तीसगढ़ के इतिहास लेके रच के आए। और हाँ, जम्मो दर्शक से एक निवेदन है कि करण खान छॉलीवुड स्टार चैनल ला जरूर सब्सक्राइब कर और अपन मया दुलार दे के येला सुपर डुपर हिट बनाओ, यही निवेदन है मोर से। धन्यवाद उर्वशी जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये कहानी ला लिखे हे भाई नवीन जी हा, और ये फिल्म ला बनाए के हिम्मत करे हे, ताकत करे हे विवेक सारवा जी। मैं निवेदन करूँ कि जोरदार इकर हौसला बर, इकर मेहनत बर एक बार ताली हो जाए। ये पूरा यूनिट, एक बार सभी यूनिट आ जाए, पूरा यूनिट आ जाए यहाँ पर। और ये मन हमर समाज ला इतना गौरवान्वित करत हे, साहू समाज ला। ये बहुत गर्व के बात है कि आज दाऊ मंदराजी के ऊपर ये फिल्म बने ला जात हे। तो एक बार जोरदार ताली चाहूँ ये यूनिट बर कि इतना हिम्मत करके मन हमर छत्तीसगढ़ के वो इतिहास ला फिर से रचे ला जात हे, जो इतिहास ला लोगन भूल गए हैं। सभी आ जाए यहाँ पर। साहू जी से निवेदन करूँ और करण जी से कि आप बीच में आ जाएं, और गोविंद जी से भी, आप सभी आ जाएं। किशोर जी से निवेदन कि आप भी मंच पर आ जाएं, ज्योति पटेल जी से कि आप भी यहाँ पर आ जाएं। और हमर बीच में हमर सौभाग्य है कि दाऊ मंदराजी के भाई यहाँ मौजूद है। हम चाहबो कि ये लइका मन ला सब आप आशीर्वाद दो कि ये फिल्म एक ऐतिहासिक फिल्म बने, इतिहास रचे। आपके आशीर्वाद ये लइका मन बर बहुत जरूरी है, काबर आज के युवा पीढ़ी वो जमाना के कहानी लिखे ला जात हे, वो जमाना के इतिहास लिखे ला जात हे। और ये गांव वाले मन के भी मैं आशीर्वाद चाहूँ कि आपके यहाँ रवेली के वो मंदराजी दाऊ के ये फिल्म बने ला जात हे छत्तीसगढ़ के इतिहास में पहली बार कि कोई इतना बड़े हिम्मत करके हमर दाऊ मंदराजी के फिल्म बनात हे। हमर सारवा ब्रदर्स और माँ शारदा फिल्म प्रोडक्शन के जम्मो यूनिट के लिए, जो नर्मदा फिल्म प्रोडक्शन के यूनिट के लिए जोरदार एक बार आपके ताली के आशीर्वाद देंगे। कहिथे ना कि नहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सके आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार।